रावणेर 10 मुंडी नाम काई छ? बरोबर? हा। इनूर बसेरवा छेनी। इनूर बसेरवा छेनी तो भजन्यार। म जे शब्द बोलू छु माडे गॅरंटी रच, पुरावा रच तरच बोल सकू छु म। अशी पोकळ धमकी कोनी वडा तुम। राजा दशरथ नपुसक छ। संतोष महाराज वर विभीषण नामेर छोरा बतायो। पछ राजा दशरथ नपुसक असतानो छोरा कुई हो? कारण काई? हा। मुद्दो लागच वाते। निस्ती बके मजेरी नी ठालफालो। राजा दशरथे छोरा विभीषण छ अनु संतोष महाराज केमेलो तो वा सिद्ध हेन लागच। राजा दशरथ नपुसक छ। करन मेरे माय बापो, कार्यक्रम सुरुवात करू, शांततेती सांभळो। एन रावण कच। हा। काई कच एन? रावण। हा। हात जोडू छ बा मंडळीना, बेठी जे मारे याडी बापेना। वा, वा। सुरुवात करू छु भजनेरो। सुरुवात करू छु भजनेरो। भाग्य मारो ठेवा जनमेरो, दास अरुणच सेवक समाजेरो। छे प्रकार जन्मे वाळी रो। छे प्रकार याडी बापेरो। वच्चे में कडू महाराज भरागो, नाहीतर विषय भरतो भारी कैचीन पकड्यालो रो। हा। कडू महाराज भरागो माई। वा, वा। शब्दभेदी बाण केतो महाराज। शब्दभेदी बाण। हा। शब्दभेदी बाण आवाजेन लगच। वा। शब्दभेदी बाण बरबरी मारतो जे टेमेन ओर याडी देवेर पूजा करती न आबाळ करतो तो जे टेमेन शब्दभेदी बाण मारतो, जे टेमेन बरबरी जको, वो विजळीर आवाज बंद कर नाखतो, आवाज बंद। दुसरो बाण शब्दभेदी एकलव्य मारो ज कतरार मुंडे माई। गुरु भक्ती करतो बारे भक्ती में भंग हेन लागच। करतानी ओर मुंडे में बाण मारतो शब्दभेदी बाण। शब्दभेदी बाण मारो पण कधी धक्को कोनी लगाय, धक्को कोनी। पछ रावणेरी 10 मुंडी, म तो नवच मुंडी केतो, 10वी मुंडी तमारे ताकद भी कोनी ती जोड़ेरी। के ना के लकड़ी ती लकड़ी, मकड़ी ती मकड़ी लगत आणे। वा। अज्ञानी जीवन किमा धारो, ज्ञानी खिचा माय हीरा कदीम धुंडारो। ए अज्ञानी जीवन किमा धारो, ज्ञानी हा, हा, अज्ञानी जीवन आखी मा अंधारो। ज्ञानी खिचा माय हीरा। वो काई गलेम लावे सारखी वस्तू छ काई? पृथ्वी मोलच एक हीरा। अरे जे टेमेन आपणो विश्रवा ऋषी, पुलस्त ऋषीर बेटा, विश्रवा ऋषी जे टेमेन 4 वाजे टेमेन संभोग कीधो तो, जे टेमेन वो मंडो थे, येर जको कैकसीर बापेर कथा है तो। हा। कारण ऊच जागे पर 10वी मुंडी कु लागी हो ना। अज्ञानी जीवन किमा धारो, ज्ञानी खिचे माय। अज्ञानी जीवन किमा धारो, ज्ञानी खिचे माय। ए, ओ वेळ्या पर जागी ओरी माया। बोल भिया, बोल। काम, क्रोध, मोह। तीन मुंडी के नाको, सात मुंडी बाकी छ हाल। काम, क्रोध, मोह। आणि हे 10ही मुंडीना सराप केरो छ। खरे पेलवान जर हेतो आता व्यासपीठे बांध घेऊ। 10 मुंडीन सराप केरो छ। या अशी मुंडी हेतोन करतानी जनारे ताणी मा बाबू जागे परिया, वो जागे परिया 4 वाजे टाइमेन कथा फुको, जे टेमेन कैकसी विचार पड़गी कि ये वेळाना मार बापेरो कथा फुको छ, तो ये वेळाना कलागो म गदार मुंडी वाळो बेटा ना हो, बेटा ना। वो जागे परिया मेरे बाबा, वो 10वी मुंडी गदारी लागी छ, गदारी। ए अज्ञानी जीवन किमा धारो, ज्ञानी खिचे माय। अज्ञानी। जीवन किमा अंधारो, ज्ञानी कीछे माया। ए धन धन केन भिया वो रावणेना। भिया बोल। 10 मुंडी लगगी भिया रावणेना। ए सराप भिया कुण दिनो है? अज्ञानी जीवन किमा अंधारो, ज्ञानी कीछे माया। हा, कोईतरी महाराज केरे राजा दशरथ, आवडा बलाड्या मनक्या। अरे राजा दशरथ बाई बणताणी एक छोरीन जन्म दे मेलोच। वा। ओ छोरी नाम छ शांता। ओ छोरीर बाप छ रोमपाद राजा। आपणो दशरथ राजा, अबळा जर केरे ते तम, दशरथ जमेन माई दिकळो। हा। पण बाई बणेर कारण काई होना? केरो सराप हेतो बाई बणो, बाई बणताणी एक कन्या दिनो, ओ कन्या नाम छ शांता, अन वो रोमपाद राजाती संभोग किदो, वोर नाम छ रोमपाद राजा, रोमपाद। अज्ञानी जीवन किमा अंधारो, ज्ञानी कीछे माया। वारे, वारे, वारे। ए विचार देख भिया घणो रे भारी। बाई बणगो राजा दशरथ सारी। फिकर बणगी वोरो रे। ए अज्ञानी जीवन किमा अंधारो। हा, वो लईरावण मराणे सोची रे हाल। हा। हा, लईरावण मराणे सोची रे। कोईतरी महाराज केरे ते नी लारे। हा। अरे श्रावण बाळन जको हम आत्मा परिचिति मिले। शास्त्रेर लेखी छु आत्मा परिचिति मायने, आपण लकडीती मकडी जोडन काई मिले फरत हनु चाली नी। शास्त्र जो तम शास्त्रेन जर पोथी पुराण जर खोटो के दियो, तो विषय खोटो समझे रो, खोटो। समझे रे। जरा रीतेती करना भजन जतन रे, करणीरो फळ भोगणो। जरा रीतेती करना भजन जतन रे। हा, हा, जरा रीतेती करला भजन सजन रे, करणीरो फळ भोगणो लागा, भोगणो। राजा दशरथ नीतीती काम कोनी कीधो। करताणीन बाई बणो, करताणीन बाई बणो। आज छोरी शांता नामेर छोरी जन्म देना, वो शांता नामेर छोरी श्रृंग ऋषीन दिनी, श्रृंग ऋषीन। आज वो श्रृंग ऋषी तेर आशीर्वादेती, वरस कृपाती, अग्नि माईती चार बारबरा राजा दशरथ जको वतीती पेदा हे, वतीती पेदा। अरे रामेन कोनी मालम हेतो रावण मर्याळो कूं छ करताणी। ओन बणायवाळो, ओन बतायवाळो, कोईतरी वक्ता बाजू हेतो, बाजू। जरा रीतेती करला भजन जतन रे। जरा रीतेती करला भजन जतन रे। ए धने धने केड़ो भिया वशिष्ठ ऋषीन। ब्रह्मज्ञान शिकेन केतो रे रावण। वोरो भोग कोनी वतानी। बोलो, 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 बोलो। हा, देखो, कशी फिटिंग हे मेली रामायण माई। हा। ईज रावण वशिष्ठ ऋषी कन गयो। वा, वा। वशिष्ठ ऋषी कन जातानी केला, ए महाराज, मन थोडा काहीतरी ज्ञान वता, ज्ञान। वशिष्ठ ऋषी केला गो, रावणा, तार मुंडीन देखन मत, तारे सारी हंकारी मुंडी छ। हाव। ई हंकारी मुंडी छ, तारेन जे समाविष्ट छ, ई वात मार कन री, ई तार कन कोनी टक, तार कन कोनी। रावण आजी क्रोधित हेगो। और क्रोधित हेर बादे में मेरे माँ बाप हो। ऊच जागे परिया, ऊच जागे परिया वशिष्ठ ऋषीन काई केरो छ, काई? केरो। जरा रीतेती करला भजन सजन रे, करणीरो फळ भोगणो। ए हातेरी माई मारी 50 नोटा। गोविंद बाबू चव्हाण ते मेलो भेटा। वरी भेटा भजने माया रे, करणीरो फळ भोगणो। जरा रीतेती करला भजन सजन रे। अरे विश्रवा ऋषीर एकच तांडरी कोनी, विश्रवा ऋषीर तीन तांडरी छ। कतरी? संतोष महाराज गो खरगो, ऊ दुसरी तांडरी बेटा छ राक्षसणीरो। कुबेर, ई पेली नंबरे तांडरी बेटा छ। घेतला होता म्हणून काय होतं नाही ते बकरेचं। काय होतं इनू? सुत्या मुत्या समजत घेतम। जे बोलायचं सत्यवाद जे बोलरो, आवत तो बोलरो, न बोलन लकडी ठाले भाले। ती का हो? नीती डगरे हिंडो जो। हे जरा रीतेती करला भजन सजन रे। हे जरा रीतेती करला भजन सजन रे। हा। ए धने धने केणो भिया तिनी रे बाईना। केरी औलाद, केरी संतान। ये तो पेले माणस माता रे करणीरो। जरा रीतेती करला भजन सजन रे। आहा। विश्रवा ऋषीर तीन तांडरी। तीन तांडरी पण औलाद केर छ, संतान केर छ? औलाद केर, संतान केर, म केना कोतो जत लार विषय पकडले तर संतोष महाराज। म काई केना कोतो की रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा, एक कैकेयीर औलाद। विभीषण भी केतो माय, पण विभीषण थोडा रिपीट करेंगे, मार बोले ध्यान कोनी दिनो। वो सामणी कोनी, म कुकर बोलो जे। म बोलता बोलता साळ्या मुर हुलकी मार दिनो। थोडो पकडले दो। पण विभीषण राजा दशरथेर छोरा छ कुकर छ। ई वात आज सिद्ध लागत दुसरे राउंडे। आय तो ठीक, नाय तो छेटी बेटे रो। ए जरा रीतेती करला भजन सजन रे। वारे, वारे, वारे। ए हातेरी माई मारी 50 नोटा। ए सुरेश श्यामराव राठोड दे मेलो भेटा। ओर भेटा भजने मा लेलो नी रे। वाह भाई। हाँ, हो, करताने मेरे बाबा हो। हमारे सुरेश राठोडे भिया समिती 51 रुपया भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद। ज्यादा वेळ न लेता वेळेर बंधन छ, कारण का ज्यादा बोले, थोडा खाना लज्जित का, ज्यादा खाना फजित का। करताने 2 मिनिट बाकी छ, 2 मिनिट में एक नानक्या सो भजन छ। करताने केवेले छ, आपण दूरेर पामण्या, आपण दूरेर पामण्या। ए आपण दूरेर पामण्या। वारे, वारे, वारे। हा, हा, प्रकाश महाराज, आपण दूरेर पामण्या, पखेरू नाही वडदा। प्रश्न ध्यान में रखाडजो। रावणेन 10 मुंडीर श्राप कुण दिनतो? अतरीज वात छ। राजा दशरथेन तीन तांडरी छ, वो तमने मालम छ, वो काई केर काम छेनी। पण रावणेन श्रापच कुण दिनतो तार 10 मुंडी, 10 सिरिय करताने। आपण दूरेर पामण्या। घासेरी गोळी, नंगारा थाळी में भजन करते रिया।